तो तोरा घोड़ा पे लेके चली चल तनी जी हां चल थोड़ी सोड़ी यार अरे मैं बताओ ना हमरा काय मारतनी तोर का बाप माई देला सब बोला हम के का चलेगा जितना जरूरत है मिले उतना देला ना चलो बीच के ना तोरा ले यही सब तोरा के खरे हटके मेरे को पदले लेके रे जन ले चलो बे बतेबे अभी चलो तनी जी चलो तनी चलो तोरा माई हमारा अभी अब चलिए हम खाओ तनी ना देख ले रुआ के चलो तुम चलो बाप रे बाप एक और माई के आता ना एक और बाबू के एक और भाई के बड़े बड़े बात रहे ना कि बुझाते नहीं के का कहत रहबा तो माई ने सोड़िया देले बिया आ जो दान दहेज टिकर है तो दान दहेज जितना जो रहे उतना तो देबे कइल लो ना साइकिल उकिल दिएबे कइल अब वो चर्चा को ढूंढो त कहां से मिली तोर बाप के दू चक्का में जुटते नहीं का चार चक्का में देती रे बताओ ना वो बस रोपना तोर बाप बस रोपना देती ही और जादी तो बियाह हो गल ना का इतना जिद कइले बने अरे मारे हाथ वाले यही बार छोड़ के घर भाग जाई जो अपना घर ले जा लो तो जो हमरा तो कटल मालूम नहीं के कटल बता बबुआ मेरी फोन कहनी कहते आवते बानी अभी ले आइल ना हमर चिंता लागल बा का जाने का करता नया नवेली दुल्हन भी या कुछ हो जाई ई ना तो सर से करा लो ओकर माइयो के ना बुझाले तो जल विदाई करी सर से करा दूर के बात अपन जाई तनकी समझ में नहीं खियावा हे भगवान आई कुल का अभी लेके आगलो अभी आइले नहीं के बात ना आई देख खोल आ मिलन जा बाबू खोल रे अरे खोला तनी रे ओ लो हाथ हवा उठा नीचे रख दे प्लीज आओ अपने घर में भेज ता कोने में के ना आओ हेनी का हो गले ई का होला तो तेरा घर मर छैनी धलेला मारम नती मर लगब और छन छना हो जी का है का हो गल भैया हां मिलल बा पूछ पहले अरे तो गाड़ी पर मैं गांव के आदमी माजा ली कबाड़ी बंद कर पहले एगो दुनिया का नहीं कर दिखावे का सुनावे के एक बाप माई कुछ नहीं कह देले अभी अरे तो जाए तो ना करले तो बाद में कहलन जे तो हमरा बियाह में नहीं के इति देबे के तो बाद में दिहन जे ना दोंगा तेंगा में ना देबेला धर ले रे मैं इधर का परी छूंगा के हाथ के सिनरवा ले ले आमा बाड़ी खा हो खोला बबुआ पलकी के वड़िया मांगी अरे भैया अरे नातिया आई हे कनिया जान ओकरा बात के बुरा मत मानिया जान दो हम ठीक बानी न हमर बेटा हुए का कही ओकरा के वो सही तनी लइके पे के खिसिया नतिया मरछा हम जे धरुं का के परी छोड़ गोलन त चल तारा के उतार के लेके चलत नहीं मान जाए 2 दिन 3 दिन और सही करी बस फिर मान जाए का अब हम गीतियो गावल निक लागत हुए नतिया भागल चलो ले चल खुश रह भगवान बनैले रहस चल का दिन हमर लइका के कहिया बुद्धि होई करे चलते त हम और बाउर भइल बानी ए बाबू चल खा पी ले रे काहे मुंह लटकले पड़े का बोलता रही का बोलते ये नती ओकरा तू ओकरे पक्ष में बोलत रही मैं जान जो ओकरा पक्ष में बोलता नहीं हमरा के बबुआ छोटका पहले ही बतले तो कुछ माई देला नहीं कसन देख ओकरा मुंह पे निमल बननी आते तो करके लुलु को कल जे तो का कही तो ससुयो ताने दहेज खेत देबे उ तो जानते ससु ओकरा मुंह पे चिकन बनी हमरो जानकारी हमरा का करे के बा चल तोरे नहीं के टेंशन दान दहेज नहीं कसन देले तो उ घर में निमन से रह जाई का कोई जाई ओकरा के कसम जा सता के जला के मुंह दिहल जाई आ दोसर बियाह कइल जाई कह दिया जाए कि आग लाग हां घर में आग लागले तो मर गेल तो पहिल का सुहाग रात होगे बढ़िया से जाके रहियो कर छनक मत के ना तो सुतबो ना करी बुझलनु आ सुत जाई तो नेटी चाप के मुंगा दियल जाई ओही में आग लगा दियल जाई कहल जाई तो घर में आग लागले मर गेल के बा हां आखर जानकारी ना के बुढ़ा हम बढ़िया रे चाहिए प्यार से बोली तो बोली है ना तो जानी नु तो सुतबो ना करी छनक करी रही बुझाइलो चल ठीक है बा चल ता चल हे भगवान आखिर में हमर का गलती बा और बाप मार के जितना सकल लो उतना देवे कइलो तब वो यहाँ के कैसे उल्टा सीधा बोला तनी रास्ता भर हमके ताना मरले बनी ये तनको नहीं के बुझा रो तड़ू का हैं ना जी बुझी हां तो अभी का करत रहू माई के याद आ अच्छा याद आ गला माई के ना अच्छा सुना भैया के ज्यादा बात के बुरा मत मानो हम जाना तनी उनकरे बतिया के बुरा लागल वैसे रो तड़ू ठीक बा गर्मी में खेला हालत ना गर्मी नहीं
और बताओ कटल बका लाइट कटल बा लगले आइबे करी 5 मिनट 10 मिनट खातिर कटेला। और बताओ अपन गांव के समाचार। ठीक बा बुची और भैया गुस्सा नहीं कितना ज्यादा ना हो खिसी हमनी के बात कर लें जा हम माई ठीक बा उ तनी मुनी जानते बड़ू नहीं खे मिलल सामान वाना ऐसे थी बोल बा वैसे बुरा ना रहा। जब हम गरीब घर के बहन बाप पाई के तई के जरूरत त कहां से दिहन इतना। अच्छा चलो जाए दा हमू तो लइके ऐसे समझता नहीं ना तहर बात उनकरा के समझा देम हमनी के समझाइन जा हम माई समझावत रहे ना। अच्छा चलो ठीक बा हम जाता नहीं देखत भैया के भेजत ठीक बा ओसु तू गर्मी में बैठल बड़ू जा। एक घर में सब गयो त ठीक बा वही को टेढ़ा लौकत नहीं बड़ा का हो ठीक बड़ू ना अब हम ठीक बा छोड़ दान रह जा एथु का हमरा लेबे हमरो बुझाइला कि माइकल समझाइला कि का लेबे के बा छोड़ दे जीरो सही कहत नहीं ना। हां हां चलो सुतल जा हमनी के वो झूठ नहीं कि ना बोल। अरे ना छोड़ो ना दान रह के हम माइकल है कि केहू के दिहाड़ा ले केहू के धन हो जाला। हां वो क्या कितना अच्छा बनी जी इतना जल्दी समझ गए नहीं। हां तो हम माई समझौले है। हां चलो सुत सुत तो सोती हाँ सुता सोती हाँ सुता सुता तू सुता कहे बेचैन बड़ू तू ये तो रोड लगता घर में होता जी का घर में होता लाइट काटल बना तनी डिस्टर्ब है हमनी के लाइन के हाँ निकाल दे ना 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 सोचा हमनी के और नियम हे माई माई रे अरे बाबू अरे सूत कर बिया सूत कोई पिया अरे अरे मर गई दान दहे सुना दान दहे जना दिए करबा आओ आदि अपन दिमाग लगैनी तो देख ले रे हां ना तो तोरा दिमाग ले तो कुछ ना अब मिले का कोई जमाई एकरे में आगा लगा दिया आओ तो कुछ सामान है ना निकल बे ऐसा ही अरे होड़ तबिन सब कहि के जानी कि सामानवा में का बा इन बात बा तो कहे सनु तो कैसे रुक चल हम सलाई लेके आओ थानी अच्छा। ठीक बनो